भैया, पेट्रोल डाल दे। एमे नहीं डलवान, चल ना, आगू में पेट्रोल पंप हे, ओमा डलवाबो। अरे, यही में डलवा लेथन ना। एमा तोर गाड़ी के इंजन खराब हो जाए। कैसे यार? फिर माटी तेल मिला रहिथे यार। अच्छा। अच्छा। भाई भैया, मत डर, तोर पेट्रोल में माटी तेल मिले रहिथे। अच्छा, हमको सिखा रिया है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अच्छा। लेकिन एक सेकंड। पेट्रोल हे भैया? नहीं हे भैया, सुबह के लाइट गोल हे, महूँ ठला बैठे रहेंव दे। अब कैसे करबो? अब एमा अतको पेट्रोलो नहीं हे कि ओमे जाही। ले ना, चल दिही यार। देख बे रे, फंसबो हमन। रोम रोम भाइयों। ए, सिरा गे पेट्रोल ह। ले ना, चौक उक में चालू कर ना। एमा कहाँ चौक चलही निपोर? 1 किलोमीटर हे ओखर दुकान। वो कहाँ पेट्रोल दिही निपोर तोला? चल ना, बनाबो। हाँ, चल, ले पेल अब। साला मूड खराब कर दिया। करम ल करे हँव त भोगहूँच। त भोग अब। जीव म जान आइस गा। ले भैया, डाल दे पेट्रोल ला। अब नहीं डालँव, जा न वही डलवाबे। मोर पेट्रोल म त माटी तेल मिले हे ना। ले न भैया, डार दे गा। डालहूँ मगर 150 लेहूँ, डलवाना हे डलवा, नहीं तो फिर जा। तोर चक्कर म सारा 50 रुपया एक्स्ट्रा दे। दे अब। मैं काबर दूहूँ? ले भाई, मैं दूहूँ पैसा।